के बइठे हावे भोले मत वाला। हाथी मुंह के बइठे हावे भोले मत वाला। खांदे मा जनेऊ, गले मा सांप माला। आँखी मुंद के बइठे हावे भोले मत वाला। आँखी मुंद के बइठे हावे भोले मत वाला। भोले मत वाला संगी भोले मत वाला। ये तो भोले मत वाला संगी भोले मत वाला। भोले मत वाला संगी भोले मत वाला। ये तो भोले मत वाला संगी भोले मत वाला। डोंगरी पहाड़ में बाबा। जय हो। डोंगरी पहाड़ में गुरु धुनी लगाए माड़ी मोड़ के। कैसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोड़ के। नन्ना ना नन्ना नन्ना हो भैया। नन्ना ना नन्ना नन्ना हो भैया। नन्ना ना नन्ना नन्ना हो राजा। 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 बोलो जगत गुरु भगवान भोलेनाथ महाराज की। जय। सब देवता मन की, सब भगवान शंकर जी कर हाथ। और तुम लोग कितने थे? कथे, हमन तो नंगत अकन रहेन दादा। शंकर जी कथे, फिर भी मार खा के आ गए। कथे, काला नी मार खा के आबो दादा, ओला वरदान मिले हे। हाँ, वरदान मिले हे, तेकर सेती मनमाने मारे हमन ला। त का जी तुमन ओला नी मारे हो गा? देवता मन कथे, हम लोग भी उसको मारा। त नंगत मारा, लेकिन उसको कोई फर्क नहीं पड़ा। और जब उसने हम लोगों को कुदा कुदा मारा, क्या बताए प्रभु, या दे टुरा ल घिल्ला घिल्ला मारा, ए ढोलक वाला ल पटक पटक के मारा, एकर पूरा मेछा दाढ़ी रोखा गया। शंकर जी कथे, "ओ my God, माने दाढ़ी मेछा के रोखात ले मारा?" कथे, "त प्रभु, अउ करहा मारा, आखिरी म पिड़हा साला बजात हे, ते टुरा ल तीन चार थपरा मारा।" हालत खराब हे दादा, कइसनो करके हमन ला बचा ले। भगवान शंकर कथे, मैं क्या करूं, क्या कर सकता हूं आप सबके लिए, बताओ। देवता मन कथे, प्रभु, उस राक्षस को ब्रह्मा जी का वरदान है। ओ राक्षस ला ब्रह्मा जी के वरदान हे। का वरदान? शंकर जी के बेटा ओला मार सकथे, अउ कोई दूसरा नहीं मार सकथे। तब भगवान शंकर जी कथे, शंकर तो मैं हूँ, हाँ, आपका बेटा ही मार सकता है उसको। त कथे, मोर तो घरे वाली नहीं हे गा, बिचारी चल दे। सती हो, देह त्याग कर डरिस। त मोर तो घरे नहीं हे त बेटा कहाँ ले? घर वाली नहीं हे त बेटा कहाँ ले? अब बेटा नहीं हे त कोन मारही ओला? त कथे, ओतका दिन ले मार खात रहबो प्रभु। तब भगवान शंकर जी ला कथे, हे भोलेनाथ, माता पार्वती महाराज हिमांचल के बेटी, माता मैना के बेटी हा तोर अबड़ तपस्या करत हे भोलेनाथ। तेला हटा दे, एक कुहरावत तेला हटा दे नीचे में। माता मैना और महाराज हिमांचल के जो बेटी हे पार्वती, वो बचपन से तोर पूजा करत हे भोला। तोला पति रूप म पाए बर मैया जी अब्बड़ तपस्या करत हे। ओला ते जल्दी से स्वीकार कर ले प्रभु। माता पार्वती अउ तोर बिहाव हो जही, तो एक सुंदर पुत्र के जन्म होही, उही बेटा हा ओ राक्षस ला मारही। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान। अउ सिरतोन में दाई हो, महाराज हिमांचल माता मैना के बेटी माता पार्वती हा भगवान शंकर जी ला पति रूप में पाए बर तपस्या करत। कैलाश पर्वत वाला भोलेनाथ के, ओ नांदिया बइला वाला भोला के, ओ सांप वाला महाराज के बड़ तपस्या करत माता पार्वती। का? सुंदर शिवलिंग बना हे अउ शिवलिंग बना के भगवान शंकर जी मनावत हे माता पार्वती ह, मोर भोले बाबा बइला मा चढ़ के आबे गा, अउ मोर महादेव डमरू बजावत आबे ना। नचइया मन नाच सकत हो, लेकिन अगल बगल में नाचना हे भाई, आगू म आके नहीं नाचना। कई झन मोरे ऊपर कूदे पर मोला डर लाग। का? माता पार्वती शंकर जी ल मनावत हे, मोर भोले बाबा बैला म चढ़के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे गा, मोर महादेव बैला म चढ़के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे गा, मोर महादेव बैला म चढ़के आबे गा, मोर डमरू वाला डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बैला म चढ़के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बैला म चढ़के आबे गा, मोर डमरू वाला डमरू बजावत आबे ना। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। मोर भोले बाबा बैला म चढ़के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे गा। मोर भोले बाबा बैला म चढ़के आबे गा, मोर डमरू वाला डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बैला म चढ़के आबे गा, मोर भोले बाबा बैला म चढ़के आबे गा। मोर महादेव बैला म चढ़के आबे गा, मोर डमरू वाला डमरू बजावत आबे ना। जय हो। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलासी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलासी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलासी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलासी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। मोर भोले बाबा बैला मा चढ़ के आबे ना, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बैला मा चढ़ के आबे ना, मोर डमरू वाला डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा बैला मा चढ़ के आबे ना। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे गा, मोर डमरू वाला डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे गा, मोर डमरू वाला डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे गा, मोर डमरू वाला डमरू बजावत आबे ना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। माता पार्वती जो है भगवान शंकर जी के जुग जुग के साथी। जब जब माता पार्वती जो है देह शंकर जी की अर्धांगिनी बनो। प्रेम से बोल पार्वती मैया। तब तो माता पार्वती भगवान शंकर जी ला पाए। हाँ, अब भगवान शंकर जी के अर्धांगिनी है माता पार्वती है, जन्म जन्मांतर के। भोले शंकर जी महाराज ला ही वो पति के रूप में प्राप्त करे। प्रेम से बोल शंकर भगवान की। अब माता पार्वती कोन हे? जगत जननी है, जनयिता है, जन्मभूमि है, जन्मदात्री है, ये संसार की महतारी है। ता अब वो भगवान शंकर जी मनावत हे, ता भगवान शंकर जी बर धोवा धोवा चाउर, बेल पत्ता, दूध, दही, नारियल, गंगा जल भगवान शंकर जी बर राखे हे। ता अब भगवान शंकर जी चढ़ावत हे, बम बम भोले, गल गल ले रिकोले। हाँ? लोटा म नहीं, हौदा म रिकोले। अउ जतका पाबे ततका रिकोले। भगवान शंकर जी कभू नाराज नहीं होय, जतकी पानी रिकोबे ततकी रिकोले। बोलो शंकर भगवान की। अउ बतात हों आप मन ला, ये संसार के सबले बड़े देवता कोन? महादेव। कहाँ चल दे रे? आय? हूँ हड़बड़ा गे रहेंव, कहाँ चल दे रहिस के मन। हव, हव। बाबा लेट में आ होता कथा। बोलो महाकाल भगवान। ये संसार के सबले बड़े देवता कोन? महादेव। अउ संसार के जल्दी प्रकट होने वाला देवता कोन? महादेव। अउ जल्दी आशीर्वाद देने वाला देवता कोन? वाह, कोन हे बाबा देव कहाथे? महादेव। अउ सबले सस्ता वाला देवता कोन? महादेव। एकदम सस्ता देवता हे। हाँ, एकदम सस्ता। दूसरा देवता के पूजा करबे, जादा नहीं, 5 रुपया लागही, लेकिन शंकर जी के पूजा करबे। भगवान शंकर जी कभू कथे का, मोला जाड़ लगत सुकारो, अभीचे बिसाही नहा के वो झर रिको, अइसे कथे? जतकी रिकोना हे ततकी रिको, भगवान शंकर जी खुश। बोलो महाकाल भगवान की। इतना सस्ता देवता। ओला ना पैसा वाला फूल घलो नहीं लागे। अद्दर खद्दर में जागे रथे ते फूल ह भगवान शंकर जी में चघ जाथे। चंदन ठाढ़ी। ठाढ़ होइस नहीं? त काकर चंदन इंदी बिंदी? जतेक तुमन दाई मन बइठे हो ना, बिंदी वाला, गोल वाला चंदन लगा हो, सब पार्वती के भक्तिन हो। तेकर सेती पार्वती के इंदी बिंदी, पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, अउ रामचंद्र के चीरे फाड़े। त अइसे तीन ठन वाला राम भगवान के चंदन, अउ कबीर दास के चंदन ठाढ़े। कबीरा भगत मन ला देखे हो दाई हो? अइसे फुनगी नाग जइसे सरेरत रही, बॉर्डर पार कर देथे। हाँ, प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। हाँ, भगवान शंकर जी महाराज के चंदन, आड़ा चंदन। त कतका सस्ता वाला देवता हे, ले बता। ना ओकर बर पानी लागे, पैसा लागे, ना ओकर बर सोना चांदी लागे, ना ओकर बर कहीं नहीं लागे। फोकट के पानी रिको दे, खुश। राख के चंदन लगथे, राख ल चुपर दे, खुश। फुड़हर फूल ल चघा दे, खुश। ओ पोंगा वाला फूल ल, धतरा फूल ल चघा दे, खुश। अतेक सस्ता वाला देवता हे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। उही शंकर जी ल मनावत हे माता पार्वती हा। मान जइबे शंकर भोला हो बाबा, मान जइबे शंकर भोला, मान जइबे शंकर भोला हो बाबा, मान जइबे शंकर भोला, मान जइबे शंकर भोला हो बाबा, मान जइबे शंकर भोला। मान जइबे शंकर भोला हो बाबा, मान जइबे शंकर भोला। बेल पान कांवर चढ़ावंव तोला, मान जइबे शंकर भोला। बेल पान चावल चढ़ावंव तोला, मान जइबे शंकर भोला। बेल पान चावल चढ़ावंव तोला, मान जइबे शंकर। भगवान शंकर जी के सुंदर माता पार्वती शिवलिंग बना हे बगल में, बगल, बगल। अउ शिवलिंग बना के सुंदर माता पार्वती जो हे भगवान शंकर जी ल मनावत हे दाई। धोवा धोवा चाउर, बेलपत्ती, दूध दही, नारियल अउ गंगा जल चढ़ा के भगवान शंकर जी ला कहाथे, प्रभु, मान जइबे शंकर भोला हो बाबा, मान जइबे शंकर भोला। मान जइबे शंकर भोला हो बाबा, मान जइबे शंकर भोला। बेल पान चावल चढ़ावंव तोला, मान जइबे शंकर भोला। बेल पान चावल चढ़ावंव तोला, मान जइबे शंकर भोला। बेल पान चावल चढ़ावंव तोला, मान जइबे शंकर भोला। बेल पान चावल चढ़ावंव तोला, मान जइबे शंकर भोला। भगवान शंकर जी ला धोवा धोवा चाउर, बेल पत्ता, दूध, दही, नारियल, गंगा जल चढ़ाथे भगवान भोलेनाथ जी ला। भगवान शंकर जी महाराज जी ला प्रसन्न करे बर माता पार्वती तपस्या करत हे। प्रेम से बोल पार्वती मैया की जय। अब देखो, बड़ा जोरदार बात बतात हंव आप मन ला। ए संसार में तपस्या के बिना कुछ मिलने वाला नहीं हे। हमन ला जो कुछ भी मिले न दाई हो, सब तपस्या से मिले। हाँ, दाई ददा तपस्या करे हे तब दाई ददा मिले। पति तपस्या करे हे त सुंदर पति मिलथे। पत्नी अच्छा तपस्या करे रहिबे त अच्छा पत्नी मिलथे। बेटी बेटा अच्छा तपस्या करे हे त अच्छा बेटी बेटा मिलथे, बिना तपस्या के नहीं मिलने वाला हे। ये जो हमन आसन में बइठे हन, वो भी तपस्या करे हन तब मिले। हाँ, ये आसन मामूली मिलने वाला नहीं हे। ये जो वाणी हमन बोलत हन, पता नहीं कई हजार साल के तपस्या परमात्मा के हमन कभू न कभू करे रहे होबन, तब हमन ला ये गोठियाए बर मिले हे, ये वाणी भी मिले हे। ये रूप रंग जो आप मन ला मिले हे ना, वो भी तपस्या से मिले हे। बिना तपस्या के कुछ चीज मिलने वाला नहीं है। बोलो शंकर भगवान की जय। लेकिन आजकल मिल जाथे नहीं, तेकर दुरुपयोग करथे आदमी हा। पैसा मिल गे, वो पैसा घमंड, मेरा पास इतना पैसा है। बइठे न तेकर जो करथन करथन, पैसा ज्यादा हो गे तेकर घमंड हो जाथे, मेरे पास इतना पैसा है, क्या समझते हो, तेरे को खड़े खड़े खरीद दूंगा। लेकिन पैसा भी अइसे समय में साथ छोड़ दिही, पैसा काम नहीं आता। सज धज के एक दिन मौत की शहजादी आएगी, न सोना काम आएगी, न चांदी आएगी। इतना घमंड हे, इतना घमंड हे, मेरे पास पैसा, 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 पैसा। खाली आदमी मोर, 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 मर गे मोर, मोर। मोर घर, मोर दुआर, मोर खेती, मोर खार, मोर बाई, मोर बच्चा, मोर छेरी, मोर बोकरा, मोर कुकरी। कुकरी तक ला आदमी मोरे कहत रथे। मोर कुकरी। आधा घंटा कुकरी गोधनी में नहीं खुसरही नहीं, अपन घर वाले गेबड़ी धर डरथे। कुकरी कहाँ हे? आधा घंटा में। अतक मोर मोर कहत रथे आदमी। कहीं लेके जाबे का, ऊपर ले बता। कहीं धर के जाबो हमन हा? आदमी हजारों करोड़ों कमा के रखे हे, लेकिन एको रुपया नहीं लेगे। मरबे नहीं, त तोला सादा वाला कपड़ा ओढ़ाही, सादा कपड़ा। मरबे ते दिन वो सादा वाला कपड़ा ओढ़ाही नहीं, वो सादा वाला कपड़ा में घलो थैली नहीं रहा कोई जगह। ये सादा कपड़ा में ना अइसे ओढ़ाही, तेकर कोई जगह थैली नहीं रहा, थैली। हमर दादा अब्बड़ कमाए हे गा, थैली सिलवा के से 200-400 पैसा डार देबो कहीं। नहीं का। ये जो सफेद के कपड़ा ओढ़ाही, तेमे कोई जगह थैली नहीं रहा। अउ जेकर गड्ढा म तोला लेके पाटही, गड्ढा खन के, अउ गड्ढा म घलो कोई पैसा रखे बर अलमारी नहीं रखे। लेकिन आदमी मोर, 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 इतना कमात हे, इतना कमात हे, कोई मतलब के नहीं हे। जब तक के ते संपत्ति कमा के लानत हस, तब तक तोर परिवार घलो तोला भाही। मैं पटवारी, मैं पटवारी, मेरा पटवन्नीन, अइसे कहा था। फटफटी ल टेकाते साठ पटवन्नीन ह डट गे। पटवारी, चाहा बना के ला, जूता मोजा निकाल दा। कुर्सी में बइठे तहन बेटा आगे, पिताजी, मैं आपके कोट को निकाल कर रख दूं? बहू आगे, बाबूजी, ठंडा पानी लाऊं? काबर? 40,000 कमा के लात हे पटवारी ह। धीरे धीरे दिन खसलत खसलत खसल गे, बुढ़ापा आगे, नौकरी छूट गे, पैसा आना बंद हो गे, बीमारी आना चालू हो गे, शरीर बीमार ग्रस्त। पटवारी डोकरा सुते हे, खेरेर खेरेर खांसत हे, खटिया के बगल में कौड़ी गिरावत हे। पटवन्नी, ए पटवन्नी, ओती ल पटवन्नी चिल्ला, रात दिन किरिर किरिर ये डोकरा। अपन बेटा ल चिल्लाथे, बेटा मंगलू, एक गिलास पानी लान देते बेटा। ओकर बेटा चिल्लात ओती ले, मरे तक नहीं ये डोकरा। आँखी डहर ले आंसू निकल जथे। जे दिन मैं 50,000 तनखा कमात राहत रहेंव भगवान, ओ दिन फटफटी नी टेकाय रहंव, डोकरी डउन जाय, जूता मोजा ल निकाल दंव साहब। कुर्सी में बइठे नी रहंव, मोर बेटा दउड़ के आ जतिस, पिताश्री, पानी पिलाऊं? बहू दउड़ के आ जाय, बाबूजी, काफी लाऊं? लेकिन आज पैसा लाना बंद हो गया, शरीर बीमार ग्रस्त हो गया है, तो कोई एक गिलास पानी पिलाने वाला नहीं। हे भगवान, ये शरीर ल ले जाते प्रभु, ये शरीर ल ले जाते। उही दिन समझ आथे, हे भगवान, तोर भजन करे बर भुला गेंव, रात दिन में अहंकार के मारे मरेंव। आज तोर भजन कर ले रहतेंव, ये जिंदगी के बेड़ा पार हो जाय रहतिस, ये जिंदगी के बेड़ा पार हो जाय रहतिस। तब उही दिन सुरता आथे, कोई मतलब के नहीं हे शरीर हा, एक दिन ये संसार ला छोड़ के जाय लागे। न राम नाम लीनो, न कृष्ण नाम लीनो। अरे प्राणी, न जिंदगी में भगवान के भजन करे, राम के नाम ले, न कृष्ण के नाम ले, तोला तो डूब के मर जाना चाहिए चुल्लू भर पानी में। बेकार हे तोर जिंदगी। न राम नाम लीनो, न कृष्ण नाम लीनो, तूने भरी जवानी में तू डूब के, तू डूब के, तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। न राम नाम लीनो, न कृष्ण नाम लीनो, न राम नाम लीनो, न कृष्ण नाम लीनो, न राम नाम लीनो, न कृष्ण नाम लीनो, न राम नाम लीनो, न कृष्ण नाम लीनो। तूने भरी जवानी में तू डूब के, तू डूब के, तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। हो तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। ताली थोड़ा जोर से। जय हो। राधे। ताली थोड़ा जोर से बजाओ। जय जय नंदी महाराज। गदबदा दिया था का? जल्दी, जल्दी, चलो। एक दिन काया तेरे धस जाएगो काठी में। एक दिन काया तेरी धस जाएगो काठी में। सच बात है, ये संसार में जब हमन जनम धर के आन दाई ददा हो, कुछ लेके नहीं आए रहेन। हाँ, कहीं लेके आए रहेन का? नहीं, खाली हाथ आए रहेन। जो भी मिले हे, ये संसार में परमात्मा के कृपा से मिले हे, लेकिन ये संसार से जब हमन जाबो, तब भी हमन खाली हाथ जाबो, कुछ लेके नहीं आए ना। का लायो दुनिया में, मिल जाएगो माटी में। हो का लायो दुनिया में, मिल जाएगो माटी में। एक दिन काया तेरी धस जाएगो काठी में। एक दिन काया तेरी धस जाएगो काठी में। पानी का बबूला है, पानी का बबूला है, मिल जाएगो पानी में। तू डूब के, तू डूब के, तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी। गाना ह आप मन के लिए नो हे। आप मन तो बढ़िया भगवान के भजन करत हो, भगवान के पूजा करत हो। तू डूब के मर जा रे, ये ओकर लिए हरे, जे कभू दाई ददा के सेवा नहीं करे, कभू भगवान के भजन नहीं करे, ओकर लिए हरे ये भजन। आप मन गलत मत समझहू। आप सब तो भगवान के भक्त हो, भगवान के कृपा हो आप मन के ऊपर। चुल्लू भर पानी, तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। बोलिए राधे राधे। राधे राधे। माता पार्वती भगवान शंकर जी ला मनावत हे, भगवान शंकर जी के पूजा करत हे। सब देवता मन कथे, प्रभु, ओ दे, माता पार्वती तोला मनावत हे, माता पार्वती तोर पूजा करत हे। भगवान शंकर कथे, हाँ, पूजा तो करत हे। तब भगवान शंकर जी ला कथे, माता पार्वती ला अपना ले भोला, ओ तोर बड़ मया करथे। ओकर संग ते बिहाव कर ले, तहन सुंदर तोर एक झन गुड्डू आही, उही गुड्डू ह जाके ओ राक्षस ला ठठाही। बोलो शंकर भगवान की। भगवान शंकर जी के चरण कमल में चैतू राम जी खोरबाहरा भैया जी सादर 100 रुपये दान करे हे। और नारायण भैया जी, आप मन के तरफ से भी सादर 100 रुपये के दान हे। और दुर्योधन, कौशल्या बाई और छात्रपाल, यशोदा बाई और मनोज, प्रेरणा बाई और रामेश्वर और सीमा बाई, पुष्पेंद्र, पुष्पांजलि, प्रीति और सात्विक साहू परिवार के द्वारा सादर 200, ग्राम जमराव से है और लविया आपके तरफ से 20 रुपये के द्रव्य दान है। बोलो शंकर भगवान की जय। भगवान शंकर जी महाराज कथे, देवी पार्वती ह मोला मया करथे, अच्छा बात है, लेकिन देवी पार्वती मोला कतका मया करथे, ओकर परीक्षा लेबो, तब ओकर संग बिहाव करबो, अइसने बिहाव नहीं करन। हम ओकर संग बिहाव करे बर तैयार हन, लेकिन देवी पार्वती हमला कतका मया करथे, परीक्षा ले बर भेजे जाए। कोन ला भेजबो प्रभु? एक काम करो, सप्तऋषि मन जाओ। सप्तऋषि मन ला कथे, देखो तुमन पार्वती प्रेम परीक्षा लेके आओ, पार्वती मोला कतका मया करथे, परीक्षा लेके आओ। सप्तऋषि मन कथे, प्रभु, उटपुटांग बात बोलत हस तहूँ हा, कइसे? देवी पार्वती तोला कतका मया करथे, एकर परीक्षा हमन कइसे लेबो? कोई हा कोनो ला कतका मया करथे, एला कइसे परीक्षा ले जाही, कइसे तौले जाही? अब दाई ला कबे, दाई, ते अपन बेटा ल कतका मया करथस, 1 किलो, 1.5 किलो, 5 किलो, बता डारही दाई हा? नहीं बता सकय, है नहीं? बोलो शंकर भगवान की जय। हाँ, माता पार्वती के प्रेम परीक्षा ले बर संत भगवान मन ला भेजिस, मतलब छोकरी देखे बर भेजत हे शंकर जी। ता सप्तऋषि मन माता पार्वती के प्रेम परीक्षा ले बर जावत हे, भजन करत करत, श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। बोलो शंकर भगवान जय। सप्तऋषि मन देवी पार्वती पूजा करत हे, भगवान शंकर जी के तपस्या करत इही कर पहुंच गे। अउ देवी पार्वती ला कथे, देवी, ते काकर पूजा करत हस? पार्वती ला। देवी, ते काकर पूजा करत हस? पार्वती माता कथे, भोलेनाथ के पूजा करत हंव। कथे, काबर पूजा करत हस? काबर तपस्या करत हस? कथे, भोलेनाथ ला मेंहा पति के रूप म पाए बर तपस्या करत हंव बाबा हो। कथे, कस वो, जेला ते पति के रूप म पाए बर चाहत हस, शंकर जी, ओला देखे हस? पार्वती कथे, नहीं। एक आध घाव व्हाट्सएप में चैटिंग वैटिंग चले हे? कथे, हाँ, हाँ। टेलीफोन में गोठिया हस? कथे नहीं। फेसबुक में? हाँ। एको घाव देखे हस? हाँ। त कस वो तेला ओला जानबे नहीं करस, देखेच नहीं हस, तेला ते कइसे मया करथों कथस? पार्वती कथे, "बाबा, मैं भले ओला नहीं देखे हूँ, लेकिन भगवान शंकर तो मोर मन मंदिर में बसे हे, मोर रोम रोम में भगवान शंकर जी बसे हे। मैं जब जब जन्म लेथों ये संसार में, भगवान शंकर जी की अर्धांगिनी बनथों।" माता पार्वती किहिस। आहा। हाँ, देवी पार्वती, जेला ते मया करथस तेकर घर, घर का ओकर गांव घर भी डोंगरी में रथे वो। डोंगरी में रथे, घर नहीं। सुना? अउ खार में खेत नहीं। कुछ नहीं ओकर कर। पार्वती कथे झन रह। त कहीं नहीं कहीं रही, कम से कम घर तो रहना चाहिए। पार्वती कथे झन रह। घर नहीं हे ता रोज दिन लिपे के, बहारे के, पेंटिंग करे के झंझट खतम। खेत खार तो घलो नहीं हो, नहीं दू चार खाड़ी रतिस ता तो। पार्वती कथे झन रह। खेत खार रतिस ता रोज दिन धान बोए ल जाय ल लागतिस, नींदे ल लागतिस, कोड़े ल लागतिस, धान लुए ल जाय ल लागतिस, धान मिंजे ल जाय ल लागतिस, रोज दिन काम करे ल लागतिस। खेत जाय के झंझट खतम। तोला काला बतांव पार्वती, कपड़ा ओन्हा तक नहीं पहिरे, जेला तेहा प्रेम करत हस तेहा। कपड़ा नहीं पहिरे, काला पहिरथे? बघवा खर्री ला। कथे झन पहिरे त मत पहिरे। कपड़ा पहिनतिस त रोज दिन कपड़ा ल कांचे ल लागतिस, रोज दिन कपड़ा ल सुखाए ल लागतिस, ओला अस्तरी चलाए ल लागतिस। कपड़ा धोए धोए झंझट खतम। बोलो शंकर भगवान। जय। तोला काला बतांव पार्वती, भात बासी तको नहीं खाय ओहा। काला खाथे? कांदा कुसा ल खाथे कि। बोलो शंकर भगवान। जय। कथे झन खाय। भात रांधतिस, भात खातिस त रोज दिन ओकर बर भात रांधे ल लागतिस। अब भात रांधे ल नहीं लागे, भात रांधे के झंझट खतम। अपनो हा कांदा कुसा ल खा लिही, दू चार ठन बांचे रही तहू ल महूं खा लूहूं। बोलो शंकर भगवान की जय। बड़ा सुंदर बात हे। अउ सिरतोन में पहिली साधु संत ऋषि मुनि महात्मा मन जंगल में रहय अउ कंद मूल फल मन ला खा के जिंदगी बिताय। हे नहीं भाई? आज मनखे मन बर कतको नहीं पूरत। बने बने चीज ला नहीं खाय, मनखे मन अलकरहा अलकरहा चीज ला खावत। भगवान अतेक सुंदर सुंदर चीज बना दे हे, तेला खा ना, हे नहीं भाई? कतको अकन साग हे, ये छत्तीसगढ़ में साग के कमी नहीं हे। आलू खा, भांटा खा, मखना खा, मुनगा खा, तोरई खा, ये मन साग ना हे? बरबट्टी खा, कुंदरू खा, करेला खा, सेमी खा, ये मन साग नो हे? अतका अकन साग। अब अतका म तोर मन नी माढ़त हे, त चना खा। रंग रंग के चना बना हे भगवान हा। बटरा चना, काबुली चना, चिकनी चना, खैरी चना, चना, चना। अनमोल चना बना हे। अउ चना मन नी माढ़त त भाजी खा। रंग रंग के भाजी। त जी छत्तीसगढ़ में एक से एक भाजी, 36 प्रकार के भाजी। चेच भाजी, लाल भाजी, कांदा भाजी, ये भाजी, वो भाजी। अमारी भाजी। त करमत्ता भाजी, चुनचुनिया भाजी, रंग रंग के भाजी। अब वो तो मन नी माढ़त त कांदा खा। भगवान रंग रंग के कांदा बनाय हे गा। अभी गाना चलत हे कांदा वाला, जिमी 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 कांदा। त एक से एक कांदा हे, जिमी कांदा, उसका कांदा, शंकर कांदा, राम कांदा, नांगर कांदा। वहां जहां जाबे त नांगर कांदा। जिमी कांदा के सगे भाई ओती जाबे त राजनांदगांव कांदा। उसने लागथे। खजवाय नहीं ओती के। हमर डहन के खजवाथे, ओती के नी खजवाय। ईमान से। हाँ, हमर डहन के ल उसन के रांधथे, ओती के ल उसने तक नी लागे। सोझे अइसे छील, अउ बना। बोलो शंकर भगवान की जय। हाँ, अब भगवान शंकर जी ला मया करथों कथस पार्वती, जे शंकर जी ला ते देखे नी हस, तेकर संग ते कइसे मया करथों कथस? पार्वती कथे, बाबा, मैं जब बिहाव करहूं, भगवान शंकर जी ला बिहाव करहूं, अन्यथा कोई ला बिहाव नहीं करहूं। संत भगवान मन कथे, ओहो, धन्य हे गौरी, हमन तो तोर प्रेम के परीक्षा ले बर आए रहेन बेटी। चल तोला तोर ददा करा, तोर दाई करा अमराबो किहिस।